भाई सत्ते, एक तो ठंड बहुत है, घरे लुगाई कोनी रोटी पोण आली। भाई फत्ते यार, आ बात तो तेरी ठीक है यार। गाम आले पहला अपना काम करवा ले, फेर इयां काट दे लठ मार के जियां खेत में डांगर काढे हो। यार सत्ता, गांव वाली लुगायां मन्ने देख के इयां पल्लो कर ले, जणा मैं आदम का जमाना को। यार फत्ते, तन्ने देख के तो लुगायां ओलो ही करे, मन्ने देख के तो यूं गेट बंद कर ले, जियां कोई गाम में काला कच्छा आ रह्यो है। भाई फत्ते, अब एक काम करां। भाई सत्ता, मोल की लुगाई भी जद मिल रहा है, जद आगे लारे उगाही देण आला। अपन गाम में नुंतो ही कोन दे, तो उगाही खड़ू दे देगा। भाई फत्ते, या गवाही के चीज होवे? कदे तो अपन लुगाई कोन मिले, कदे या गवाही कोन मिले। आज या लुगाई मिले तो आज अपन गवाही कोन मिलण लाग रही। भाई सत्ता, छोड़ तू हाँ गांव वाला ने, मेरा जान पहचान को एक सरपंच है, दारू की बोतल दे दी नी तो वो आपां ने अंग्रेजणा का सागे नचा दे, उगाही के चीज है। भाई फत्ते, आ बात तू ठीक है के? हाँ भाई सत्ते, हाँ। भाई फत्ते, आ बात पहला क्यों कोनी बताई? मेरे हाथां में छाला पड़ गया रोटी पो पो के। ठीक है सत्ते भाई, आपां काल चलांगा सरपंच से मिलण। ना फत्ते भाई ना, आ गलती ना करे। के ख्याल आवे कि मैं घरे जाऊं और बा बण ठण के बैठी होवे। बा कह, आ गया जी, और भाज के सी मेरे खातर पाणी को गिलास लेके आवे। जा बेरी रुक जा, तू बेचारी बैठी, तू पाणी मंगवा लिया। या तो म्हारा ख्याल पूरा होवे कोनी, और झूठा लेवां तो राम कोनी लेण देवे। चाल भाई चाल, सरपंच कन चालां। चाल भाई, तो जल्दी चाल, घणी देरी ना हो जाए। हाँ भाई फत्ते, हाँ भाई, आजकल के करे करे भाई फत्ते? राम राम, राम राम। के करां सरपंच साहब, पहले ही से और अभी से ही। और भाई फत्ते, आज तक तो ब्याह भी कोनी कराया यार। तेरा हाण का म्हारे गाम में पेड़ गिर गया, आज तक तू कुंवारो फिरतो फिरे। क्यों सरपंच साहब मजा ल्यो, गाम का म्हाने बीड़ी मांगे तो दे कोनी, ब्याह करवा देगा के? नो, नो। गाम वाला के थाना चोर लिया के, तो गाम वाला थारे पर इतना गुस्सो खाण लाग रहा है। पर ये वास्ते बड़े सरपंच साहब, क्योंकि म्हारो काम तो बढ़िया चले। भाई, थे ऐसा ही काम करोगा तो गाम वाला तो परेशान होएगा थारूं। के थारे कन आया के मैं उल्टा सीधा काम छोड़ के मैं म्हारो घर बसा लिया। हाँ, बात तो ठीक है भाई, कोई लड़की निगाह में तो ब्याह करवा दो। साहब, म्हारे ही जी निगाह में लड़की हुआ है, तो मैं थारे कन के पीला चावल करवाण आया? यार फत्ते भाई, ये तो बुरा मान गया यार, मन्ने तो बताओ के काम आए हो थे? सरपंच साहब, म्हाने मोल की लुगाई लेके आणी है। यो भाई फत्ता सिंह, मैं तो मना करे कोनी, तो घर बस्ता तो अच्छी बात है। सरपंच साहब, ये लुगाई आ जाती तो थारे कन के मैं आंखां दिखाण आया के? अच्छा, के काम आए हो मन्ने ये तो बताओ, थे 2 घंटा हो गया, मेरा सिर खा लियो यार। सरपंच साहब, ये मोल की लुगाई है कोन दे रही, वे गवाही मांगे, थाने गवाही देण म्हारे सागे चालणो पड़ेगो। हाथ पड़वा लो, पैर पड़वा लो, थाने लुगाई दे के मैं जेल करवाणी है के? सरपंच साहब, नट्टो ना, बड़ी मुश्किल से रामू होरां कणक चोर के थारे खातर बोतल लेके आया। मैं तो लुगाई की राह इयां देखूं जियां सर्दी में रजाई की बाट। मैं गवाही भी दे दूंगा और लुगाई भी ल्या दूंगा, पर थे भी रखो कठे, थे आप तो बठा रहो जड़े काली कुत्ती ब्याएड़ी है। भाई फत्ते, सरपंच की आ बात तो ठीक है, अपन लुगाई ने रखांगा कठे? अपनो बाबो बतांदो ना कि अपने बाबो को भाई एक शहर में भी रहवे, ताऊ गोरीलाल। तंग और बिन बुढ़ा बुढ़ हो गया, आपां बिन कोठी नाम करवा ल्यांगा, फिर आपां ब्याह करवा ल्यांगा। ठीक है, हाँ भैया। एक बार दो बेवड़े भाई बहुत कसूती दारू पी रहे और उन्हें नू नहीं बेरा के हमें कड़ै जाणा और कड़ै ना। तो होटल समझ के कोर्ट में बड़ गए और सामने बैठा था जज भाई। तो जज बेवड़ों को देखते ही बोला, "ऑर्डर, ऑर्डर।" तो बेवड़ों ने भी ऑर्डर दे दिया कि एक चिकन और दो क्वार्टर जल्दी ले आ। एक बार की बात भाई, एक लड़की बहुत ज्यादा पढ़न लाग रही, तो गोलू आके बोला, "यार, तुम इतनी क्यों पढ़ती हो?" तो लड़की बोली, "मेरे पापा ने ये बोला है, अगर अब की बार मैं पेपर में फेल हो गई तो मेरी शादी रिक्शा वाले से कर देंगे।" तो गोलू बहुत ज्यादा खुश हो गया भाई। तो लड़की बोली, "तुम क्यों खुश हो रहे हो?" तो गोलू बोला कि मेरे पापा ने ये कहा, अगर मैं पेपर में फेल हो गया तो मुझे रिक्शा लेके देंगे। एक बार भाई गोलू ससुराल चला गया और पैग पाग मारन लाग रहा। इतना में आ गया उसका ससुर, तो बोला, "बेटे, आपने बताया नहीं, आप शराब भी पीते हो?" तो गोलू भी बहुत परेशान हो रहा भाई उसकी छोरी तै, सीधा ही पड़ता बोला, "आपने कब बताया था कि आपकी बेटी खून भी पीती है?" एक बार की बात भाई, गोलू क्लास में बैठा और ग्रामर की टीचर आ गई और गोलू को खड़ा कर लिया और एक सवाल पूछ लिया कि बता, पप्पू शराब नहीं पीता, इस वाक्य में पप्पू क्या है? तो गोलू ने काफी देर सोच के जवाब दे दिया, "जी, माता रानी का भगत है।" एक बार की बात भाई, एक शराबी कीचड़ में फिसल के पड़ गया भाई, और अचानक से बिजली कड़कन लग गई। तो शराबी देखते ही बोला, "हे भगवान, एक तो गिरा दिया और ऊपर से फोटो भी खींच रहे हो।" एक बार की बात भाई, एक छोरा वीडियो बनावण लाग रहा, तो दूसरा आके उसका गाना गावण लाग गया, "मैं तन्ने सूं प्यारी, तू प्यारा मेरा।" इतना वीडियो बना तो वो छोरा बोला, "भाई रे, तू चुप हो जा रे, कदे मेरी वीडियो पे कॉपीराइट आ जा और बोल दे तेरे कन सपना गाना गावण लाग रही है।" एक बार की बात भाई, तो पत्नी बोली अपने पति से, "तुम मुझसे कितना प्यार करते हो?" तो पति बोला, "मैं तो शाहजहां जितना प्यार करता हूँ।" तो पत्नी बोली, "तुम मेरे मरने के बाद ताजमहल बनवाओगे?" तो पति बोला, "हाँ, मैं तो प्लाट ले चुका हूँ पगली, देरी तू ही कर रही है।" एक बार भाई गोलू अपने पापा से बोला कि पापा, मैं एक लड़की से प्यार करता हूँ। तो गोलू का पापा बोला, "क्या वो भी तुझसे प्यार करती है?" तो गोलू बोला, "हाँ जी पापा।" तो पापा बोला, "ऐसी लड़की को मैं मेरे घर की बहू नहीं बनाऊंगा जिसकी पसंद तेरी जैसी घटिया हो।" एक बार भाई राजू डॉक्टर कन चले गया, उसकी तबीयत खराब थी। तो डॉक्टर बोला, "कहिए कैसे आना हुआ?" तो डॉक्टर बोला, "डॉक्टर साहब, मेरे लीवर में बहुत ज्यादा दर्द रहता है।" तो डॉक्टर बोला, "शराब पीते हो?" तो राजू खुश हो गया भाई और बोला, "अभी अभी खाना खा के आया हूँ, बस छोटा सा ही पैग बना के देना।" एक बार की बात भाई, पति और पत्नी तलाक लेने कोर्ट में पहुंच गए। तो जज ने पूछा, "तुमने शादी क्यों की पति से?" तो पति बोला, "वैसे ही शौक से।" तो फिर पत्नी से पूछा, "तुमने शादी क्यों की?" तो पत्नी ने बोला, "इसका शौक उतारने के लिए।" एक बार की बात भाई, पति और पत्नी तलाक लेने कोर्ट में पहुंच गए। तो जज साहब बोले, "क्या बात है?" तो पति बोला, "मैं इससे खुश नहीं हूँ।" तो पत्नी बोली, "जज साहब, सारा मोहल्ला मेरे से खुश है, पर इसके नखरे हुए हैं।" तो पति बोला इतने में, "मेरे को यही तो प्रॉब्लम है, इससे पूरा मोहल्ला खुश है।" भाई एक राहुल नाम का छोरा और अपनी बीवी से बहुत बड़ा परेशान भाई, वो बहुत ज्यादा दुखी हो रहा। तो एक बार अपने दोस्त से जाके बोला, "भाई मैं मेरी बीवी से बहुत ज्यादा परेशान हूँ।" तो दोस्त बोला, "क्या बात हुई भाई?" बोला, "मैं जो भी काम करता हूँ वो बीच में आ जाती है।" तो दोस्त ने काफी देर सोच के एक रिप्लाई दिया, "भाई तू ट्रक चला, अब की बार बीच में आ जाएगी तो तेरी क्या पता किस्मत ही खुल जाए।" तो एक बार की बात भाई, गोलू एक लड़की ने बहुत ही गौर ते देखण लाग रहा। तो लड़की बार बार देखा, गोलू फिर भी उसने देखण लाग रहा। तो लड़की आखिरी में परेशान होके और गोलू कने आके बोली कि तेरे घर में माँ बहन कोनी? तो गोलू बोला, "माँ बहन तो है, पर माँ कने बहू कोनी और भाण कने भाभी कोनी।" एक पत्नी बोली, "जो आप ये फेसबुक पे रोमांटिक शायरी लिखते हो, ये जुल्फे तेरी रेशम की डोर, ये किसके लिए लिखते हो?" तो पति बोला, "मैं तेरे लिए लिखता हूँ पागल, मेरी जानू।" तो पत्नी बोली, "ये कभी कभार ये रेशम की डोर सब्जी में आती है तो इतने क्यों चिल्लाते हो?" एक बार भाई रोहन सोहन को बोला, "भाई ये सरकार ने वोट डालने की उम्र 18 साल और शादी की उम्र 21 साल क्यों रखी है?" तो सोहन बोला, "भाई सरकार को भी पता है कि देश संभालना आसान है पर बीवी संभालना आसान नहीं है।" एक बार भाई गोलू की वाइफ एक ऑफिस में काम करया करती और गोलू अपने काम ते जल्दी फ्री होके अपनी वाइफ ते मिलन चला गया भाई। आगे जाके देखा तो गोलू की वाइफ ना बॉस की गोद में बैठी भाई। ये चीज देख के गोलू गुस्से में हो गया और अपनी पत्नी से बोला, "चल तू घर पे चल, ऐसी जगह काम नहीं करना जहाँ स्टाफ को बैठने के लिए सीट ही नहीं है।" एक बार एक लड़का भाई शहर में आ गया और शहर में एक कंपनी में लग गया। तो उस कंपनी में एक लड़की भी जॉब करती थी। तो वह लड़की बोली, "आपका निक नेम क्या है?" लड़का बोला, "वो क्या होता है?" तो लड़की बोली, "घर वाले तुम्हें किस नाम से पुकारते हैं?" बोला, "मेरी माँ ने छोड़ के बाकी तो सब मन्ने कामचोर कह्या है।" अध्यापक आके क्लास में बच्चों ते बोला, "बच्चों, अब मेरे एक सवाल का जवाब दो।" तो बच्चे बोले, "बोलिए सर।" तो अध्यापक ने पूछा कि शाहजहां कौन था? तो बच्चों ने जवाब दिया, "वो तो एक मजदूर था।" तो टीचर गुस्से में हो गया, बोला, "वो मजदूर कैसे था?" तो बच्चों ने जवाब दिया, "सर, आप ही ने तो बोला ना, उसने काफी ज्यादा इमारतें बनवाई है।" एक बार टीचर ने चिंटू से कहा, "तुम होमवर्क क्यों नहीं करके आए?" और चिंटू ने कहा कि "सर, जब मैं पढ़ने बैठा तो लाइट चली गई।" उसके बाद टीचर ने कहा, "जब लाइट आई तो तुम क्यों नहीं पढ़े?" तो चिंटू का जवाब आया कि "सर, मैंने इसलिए नहीं पढ़ा ताकि मेरी वजह से लाइट फिर दोबारा ना चली जाए।" एक बार मच्छर और मक्खी की शादी होगी भाई। दूसरा दिन मक्खी जोर जोर से बैठ कर घर में रोण लाग रही। दूसरी मक्खी आके बोली, "बेबे, तू क्यों रोवे है?" बोली, "रात ने मैं मच्छर ते दुखी होके और मैंने गुड नाइट चला दी भाई। सवेरे उठ के देखा तो तेरा जीजा ही मरा पाया।" एक बार भाई एक लेडीज कोक पीवे थी और उस कोक में मच्छर पड़ गया। तो उस लेडीज ने क्या करा, वो मच्छर बाहर निकाल दिया और बाहर निकालती वो मच्छर उस औरत ने बोला, "माँ।" तो बा औरत बोली, "तने मेरे ती माँ क्यों कहा?" बोला, "अभी अभी तो मम्मी मैं तेरी कोख से निकला हूँ।" एक बार एक कंजूस सेठ का बेटा अपनी गर्लफ्रेंड ने डेट पे लेकर चला गया भाई, और उसका बाप ने बेरा लाग गया। बाप हो गया गुस्से में, बोला, "नालायक, कितने रुपए खर्च किए तूने?" अब चिंटू बोला, "मैंने तो 500 रुपए।" तो बोला, "तूने 500 रुपए खर्च कर दिए, शर्म नहीं आई तेरे को?" तो वो बोला, "पापा, वो 500 ही लेके आई थी।" एक बार दो पागल भाई आमने सामने तो एक पागल एक खाली पेपर को बार बार चूम रहा। तो दूसरा पागल बोला, "ये क्या है?" तो पहला पागल बोला, "लेटर।" तो दूसरा पागल ने उसने गौर तै देखा, बोला, "ये तो खाली है।" तो पहला पागल बोला, "आजकल बोलचाल बंद हो रही है भाई।" एक बार बुड्ढी अम्मा भाई मंदिर में गई और मंदिर से आते टाइम मिल गया एक भिखारी। और भिखारी देखते ही अम्मा ने बोला, "अम्मा, कुछ खाने को दे दे, 4 दिन से कुछ नहीं खाया।" तो अम्मा ने 500 का नोट निकाला और उसको दिखा के बोली, "400 रुपये छुट्टे हैं?" तो बोला, "हाँ अम्मा, है।" तो अम्मा बोली, "ठीक है बेटा, उन 400 रुपये में से कुछ खा लेना।" एक बार भाई एक आदमी ट्रेन में चढ़ लिया, इतना में आ गया टीटी। टीटी बोला, "कहाँ जाना है?" आदमी बोला, "जहाँ श्री राम जी का जन्म हुआ।" टीटी बोला, "भाई टिकट दिखा।" आदमी बोला, "कोनी।" तो टीटी बोला, "चल।" तो आदमी बोला, "कहाँ?" बोला, "जहाँ श्री कृष्ण का जन्म हुआ, जेल में है।" एक बार एक शराबी डॉक्टर कने चला गया। वो बोला, "डॉक्टर साहब, आप मेरी शराब छुटवा दोगे क्या?" डॉक्टर बोला, "हाँ, बिल्कुल छुटवा दूंगा।" तो शराबी बहुत ज़्यादा राजी हो गया भाई, बहुत ज़्यादा। तो बोला, "चलो डॉक्टर साहब, आप थाने में चलो।" वो बोला, "नहीं नहीं, मैं हॉस्पिटल में छुटवा देता हूँ।" बोला, "नहीं नहीं, आपको थाना में चलना पड़ेगा।" बोला, "क्यों?" बोला, "पुलिस वालों ने तो मेरी 20 बोतल पकड़ी है।" आप क्या खाने में सबसे ज्यादा पसंद करते हो? तो ज्यादा माचिस खाते हूँ मैं। माचिस खाते हो? ना। तो क्या खाते हो? दही भल्ले? हाँ। पानी पतासे? हाँ। चाउमीन? हाँ। बर्गर? हाँ। पिज्जा? हाँ। थप्पड़?